ओहो। इस झाड़ू नै छोड़ के अर मेरी रोटी घाल ले एक बार। माँ, मैं तो घेर का काम करके आई थी अर फेर आया पाछा घर संगवाया, झाड़ू ए काढण लाग रही हूँ मैं तो, रोटी तो ना बणाई है। को डाणा हो रहा है, देख एक बे, सूरज दोफारा ढाल रही है कती जमा, अर तेरे टिक ना सिक्के ही तई। तो माँ, एकली काम करूँ हूँ, टाइम तो लागे जा है। अर ढांगरां का कितना काम हो जा सै, गोबर गेरणा, सानी बेणा और फिर वो गोबर पाथ कै आणा। इसा थोथा मुंह करके बताण लाग रही, मन्नै के बेरा इस घर में के काम सै अर के ना है। माँ, काम तो सै, मैं के नाटूं सूं, अर झाड़ू पूरी करके ना रोटी सेक दूंगी तेरे खातर। को डाणा दिन चढ़ रहा है, देख एक बार, दोफारा दिन हो रहा है, इतने पेट में कुतरू बोले जा सै। माँ, काम तो करणा ही पड़ै है, डांगरां का भी जरूरी है अर घर का भी। इतना काम ना है डांगरां का, एक चार डांगर सैं, 8-8, 10-10 डांगर संभाल्या करती मैं, अर रोटी भी पोया करती। अरे तो क्यूँ जोर जोर की बोल रहा है? देखिए, को डाणा दिन हो रहा है, इसने इब तई टूक ना सेक लिए हैं। तो फिर या बात आराम तै भी कह सकै सै तू। थोथा मुंह कर करके बोलण लाग जा है। ओ घर में काम थोड़े कोनी हो, तन्नै न्यू बेरा सै के? अच्छा, तम भी मन्नै न्यू बताओगे, इब के काम करणा अर के काम ना करणा? माँ, मेरी वजह तै लड़ण क्यों लाग रहे हो? मैं इब न्यू करूंगी, आगे तै पहले रोटी सब्जी का ए काम कर लिया करूंगी, पाछे डांगरां का घर का कर लिया करूंगी। ओहो हो हो हो, इब तो इतने बेरा है कोना था, के काम पहले करणा हो अर के पाछे करणा हो है। घणी स्याणी ना बणै, वे दिन भूलगी के, या बहू नहीं आई थी नै, जिब तू भी दोफारा रोटी पोया करदी। डट जा। घणी मेर ना ले। माँ, कह बे कह ली मन्नै, मेरा ब्याह कर दे। डट जा, एक नै तो सड़ा दी होंगी, इसी या दूसरी आण के बैठेगी। अर शांति का फल मीठा हो है, डट जा माड़ा सा। तो कितने एक दिन माँ, और मेरे हाण के सारे ब्याह गए। ब्याह करवाण आळे लक्षण सैं के तेरे? बाबू बैठक में बैठा हो ना, जिद न्यू पैड़ बोच की लिकड़ेगा, कदे होक्का भरण की ना कह दे। अर ब्याह करण की बात करै सै यो। ना करो तो खाओ दोफार में रोटी। खा लेंगे फिर, तन्नै कौण पूछै सै? कौण पूछै, 12 बज रहे, इब लग रोटी कोनी। देवर, इब सेक दूंगी मैं बस। या एक थोड़ी थी के? गलत ना कहता जब रोटियां की तो ठीक है कहे, पर एक और बात कान खोल के सुण ले, तेरे तै कह दी है, ब्याह नै बा भूल जा, पढ़ लिख के अर नौकरी लाग, जब ब्याहूंगी। फिर उम्र जा लेगी माँ, कौण ब्याहवैगा मन्नै? बड़ पीपल लिकड़ गए हैं। हाँ, और इस तै फालतू के बढ़ाओगी? तू अपणा काम कर ले, देखांगे जब सूत बैठेगा जब करांगे। बुढ़ापा आ, टूक सेक ले। ये बहू ना फफेड़ै ना, ये छोरा नहीं ब्याह गया था जी, इतनी जीभ काढ रही थी तू। क्या? यार बहू आंदे ही तू इसका गेली गुड़न में मंड ज्या सै, हैं? तन्नै बेरा है, जाके नै टूक सेक ले नै। अरे बहुआं गेली गुले करै सै के? बहू का आगे राजी बोल के सुणे, कितना काम मेरी बात है, कहता कान खोल के सुण ले ना, अच्छी बात नहीं है। के बहू आगे साझेदारी पर है इसकी, सिर पर क्या खेलेगी? आज या मन्नै उल्टी बोलै, तड़कै तन्नै भी बोलेगी रे। और यार न्यू तंग करोड़ी भी तेरे सिर पर का बोलेगी, स्याणी ना बणै, बहू राखणी सीख पहली। आड़ै बैठा ले, आड़ै। अरे सिर पै तो मेरे पहली ही बैठी सै तू। फिर मेरा तो हक दिया था मेरे माँ बाप नै। अरे तो हक की मैं कहूँ सूं, अन बहुआं तै राजी राजी बोल ले कर, नहीं कोई न कोई तेरे में इसा ही बणाएगी, खा ना कुत्ते खीर। मैं कोई ना सिर पै खिलाऊं इन्नै, ठीक सै? काम लूंगी अर आंगलियां के इशारे तै। तेरे ये आंगलियां के इशारे धरे रह जांगे। ईब तो टाडा सै तू, अर खाटी बणेगी ना, जिद आके न्यू कहेगी, "स्याणा मेरे गेली तो न्यू बणी।" तू चल नै, तू चाहवै न्यू है, अक बहू इसके गेल्या ऊपरा तली की होवै, पर मैं के होण दूं हूँ? पाणी। हर न्यू बोले, मैं भरण गई जल नीर राम की सूं, हर गंगा जी के धीर राम की सूं। हो, मैं भरण गई जल नीर राम की सूं, हर गंगा जी के धीर राम की। वाह भाई वाह, क्या नजारा है तेरा। सुरग तै भी बढ़िया जिंदगी बणा दे हम माणस की। इसा मजा तो सुरग में भी कोनी, जमा न्यू परी नाचै सैं। वाह, के बात। सो जा। हे भगवान, मैं तो भूल गई, भियानी जाणा था कपड़े कापड़े ल्याण, अर वो तैयार होके बैठा होगा अर मन्नै छोह म्ह होगा। बाड़ा में भी लुगाई मिल जाए, अर कहूँ थी जाण दे बेबे। हाँ, कहूँ थी भियानी जाणा है कपड़े कापड़े ल्याण, बतलाण लाग गई, ओड़े उन्नै तो काम कोनी, ठाली पड़ी सै। घर में मेरे तो 70 काम सै। हे भगवान, इस गाम आळां का भी नाश जा रह्या है। पी पी के तो कुकर सड़कां पे पड़े सै, और भी भाण बेटी टपै धोरै को। भगवान इस तरह ना ठांदा। देख कुकर पड़्या है, जणू मरया पड़्या है, सांस भी कोनी काढै, बेकार। घर के नू कह दे ना के साग सब्जी ल्या दे, तो सब्जी को ल्या के देवै, 200 रुपया की बोतल ठा ल्याओगे। फेर बताओ लुगाइयां में कमी, इनमें कमी कोई ना बतावै, पी पी के पड़ जा सड़कां के ऊपर। ले भाई, जमा झोटा सा उथल्या पड़्या है, सुणै है के? हाँ, आ गया। हाँ, मैं तो आ गया। फेर तू उड़ै आण पहली बहुत लोट गई भाई। कुछ ना, वो काम तो सारा हो गया था। अरे, मेरी तबीयत सी थोड़ी ठीक कोनी थी, जा मारे लोट गई मैं। तो फेर चाल दवाई दिवा ल्याऊँ, ये गाम में बळदा तै आया हूँ, चल यो काम भी काढ ल्याऊँगा। ना ना, बार बार मैं के डॉक्टर बता, डॉक्टर के ब्याह राखी सूं मैं। बता, हारी बीमारी तो देही में आंदी रहवै, कदे सिर में दर्द, कदे ताप, कदे जुकाम, कदे खांसी, अर इतना पेट में दर्द हो रहा है। ओहो, ये अल्ट्रासाउंड करवाणा पड़ेगा। ना, मन्नै ना करवाणा अल्ट्रासाउंड, हो जाएगा अपने आप ठीक। इसी तो मन्नै दर्द की गोली ले राखी सै। ले भाई, डॉक्टर तिराण हो रही है जमा। आप पाड़ मेडिकल बणा ले है तू, अर जो किमे हो गया तो? किमे कोना होवै, जो होणा होता तो इसतै पहले भी कई बार हो लिया, जब भी ना होया, होवै। अरे। हाँ, पहले कोनी होया ने। ठीक सै, मैं तो न्यू कहूँ, हो है कि पंडा छूट जा तो भी ठीक सै। हाँ, सही है बात सै। के सही बात सै? अरे खिंडाए दे, उलाए दे। तो या भी सही है बात सै। बेरा कोनी के जमा मुट्ठी में ले रही है। किमे ना ले रही मैं तो। फिर न्यू बता दे, तू क्यों डट डट के क्यों बोल रहा है, के बात है? पैरालाइज तो ना गया, अगर लगवा रहा हो तेरे? मेरे किमे कोन्या हो रहा, मैं ठीक ठाक सूं। हाँ, तू तो ठीक ठाक सै, मैं न्यू कहूँ। हाँ। आज वो मिला था तेरा भाई का छोरा देवेंद्र। के बोल्या फिर? बोल्या के, बोल्या, "मेरी बुआ ठीक सै फूफा?" मैं, "ठीक सै।" तेरी बुआ के थप चढ़ा रखे मगा। हमने भी सारी हाण या बात आवे है। इस तै न्यारी कोई बात भी होया करे, ढंग से बतला लिया करो उसके गेल्या। फिर वो मेरे धोरै फोन करके न्यू बतावे है, "अक फूफा मेरे तै न्यू बोल्या, फूफा मेरे तै न्यू बोल्या।" इसी कोई बात कोनी, ठीक मन्नै कही थी, "अक देवेंद्र चाल घर नै, तेरी बुआ याद करे है।" न्यू बोल्या, "ना फूफा, फेर आऊंगा सामण में मेरी बुआ की कोथली लेके।" बता, मन्नै इन तै 70 बै न्यू कह राखी है, जब थम आ रहे हो ना तो घर नै आ जाया करो, पर ये तो त्योहार की बाट देखे जा है। अक किमे लेके जावांगे ना, जब भी जाणा पड़ेगा, वाड़ा ऊं ना जावें। चल ठीक सै, बात कोई बात ना। न्यू बता, माँ कित जा रही है? माँ तो रोटी खाकर नू ना बेरा मन्नै किंघे नै गई, के बेरा मेरी ताई के धोरै गई हो। बस, ताई तेरी तेरी है, मेरी कोनी। है मेरी सासू की, कम से कम हाँ, म्हारी ताई धोरै चली गई होगी बस। हाँ, बड़ी सावळ बोल लिया करे। एक मेरी ताई, मेरी ताई। सो यानी कि सब के उठै आळा भी तेरा, आड़ै आळा भी तेरा, म्हारा किमे नहीं है? हम तो पर्ची में लिकड़ेड़ा हां। ना, ना, पर्ची में क्यों लिकड़े ओड़े हो? थम थारी माँ नै बड़े दर्द पाल राखे हो थम। हाँ, वो तो ठीक सै। फिर एक तेरे भी दर्द की बात बताई दी मैं। के? रसोई में जलेबी धर के आया हूँ, खा लिए। माँ तो कोनी घर नै। माँ उसका कंगन डोरा खोलेगी? माँ तो कोनी घर नै, जितना खाणी तो खा। ना, फिर माँ होती ना, जब माँ तै देऊँ और पहला तो उनका हक बणै, घर में कोई चीज आवे तो सासू के हाथ में जाया करे। इसी पीतरां की कोनी ल्याया मैं, अक थोड़ी काढ के बगाओगी, थोड़ी थान पै धरेगी, ठीक खाण खातर ल्याया हूँ। बेरा कोनी कितने के भोग लाग रहे हैं वे। ठीक सै तो। आड़े ले दूँ? ना, ना, नू बताओ, रोटी घाल ल्याऊँ? पागल हो रही है, बाहर मागला खा के आया हूँ, राबड़ी रूबड़ी पी के, रोटी राटी खा के, जित चल आराम से, ठीक सै। मखा बहू दुखी हो जाएगी, घर जानती है। अच्छा, ठीक सै तो। पाणी पुणी तो ल्या दूँ शीला, वो तो पी लूंगी। मैं तो आपे पी लूंगा, तू चिंता ना मानै। न्यू क्यां तै करो हो? डट जाओ, आऊँ हूँ मैं। सुमित्रा, बहुत ठाडा पीलिया दिया जीजी सावित्री नै तो। बेबे, ब्योंत सै, अर फेर घणे दिन में होया है द्योता। तू भी देख के आई कि ना देख के आई? देख के आई थी मैं। हाँ, मैं तो देख के आई बेबे, मन्ने तो पालना ही बहुत पसंद आया। मैं तो जिस दिन अशोक की बहू का बालक होगा ना, अगले ने न्यू कहूंगी, और चाहे किमे दियो चाहे ना दियो, उसा ए पालना दे दियो म्हारे तो। पोते ने न्यू लाऊंगी ना बैठ के ना, जब पालने ने न्यारा जी लागा, निरे घुंघरू बाजे थे पालने पर। देख्या था, मेरा तो ऐसा जी करा था, जणु मैं लोट के झूल ल्यूं इसमें, बड़ा भी तो इतना था। मैं न्यू कह गया, बूढ़ी रांड मस्ता रही है। मस्तान की बात कोनी जीजी, एक आधी चीज मन भा जाया करे। अरे फिर सुन, उड़े ते मंगाना जरूरी है, अपना आड़े गढ़वा लेंगे एक हाथी पे। ना जीजी, सुथरा लगे, पालना तो नाना हर का सुथरा होया करे। तू मंदिर में ना जा रही थी परसों? ए बेबे, मैं के जा रही थी? बेरा है। देखे, तू न्यू मानती होगी, देख मेरे पायां की नस दिखे है तने, इनमें इतना चीस मारे थी पायां में, बहुत घणी। मैं भी न्यू कहूं, माँ तो धर्म कर्म में आगे राख दी, मसनी तो आज की ते दिखे नहीं रही। चाची, राम राम। राम राम बेटी। आगी बेटी। कित जा आई? गोबर गेर के आन जा रही थी। बूढ़ सुहागन, बेटी, पां दाबने सीख, दोनों हाथ था। बूढ़ सुहागन हो, कमाऊ जी, अरे भाई जी हो, थारी जोड़ी पार तारे, भगवान तेरा बेटा दे, दूधा नार न्यू ना आंदे ना तो देख, न्यू दाब दिया कर, न्यू। मोटे पां सै तेरी काकी के। मेरा तो जमा ए। ले, मैं भी दाब दिया। क्या हो गया बेटी? गाल में एक माणस पड़्या दारू पी के, 6 फुट का, और गाल नहीं रे, जमा शर्म लिहाज नहीं रे, नास जा रहा गाम वाला का तो जमा। बेटी, मैं तो कहूँ, यू तो गाम में शराबियां का हो गया, साची बेबे, एक घर में दो दो तीन तीन बालक पीवे हैं, एक भी इसा नहीं पाओगा अक जिसके घर में न्यू कहण ना हो अक भी यू बालक म्हारा घूंट नहीं लेता हो। ए चोखा, म्हारे बालकां में यू ऐब तो कोन्या। ए, माम तो फिर भी घणे ठीक सां म्हारे बालक। हाँ, सही गंगा जी सी नहाए जा रही और जी, मैं तो दोनों नाली में पड़्या, कुत्ते मुत्ते जा रहे के मुंह में। मैं कहूँ भूंडी बास आवा, नाली में पड़्या। न्यू ना बेरा लागे बेटी कौन था? आए काकी, मुंह पर चुंदड़ी गेर रहा था, मन्ने के बेरा कौन था? मैं तो लिकड़ आई धोरों, गाल दे के इतनी भूंडी। ठीक करे बेटी। इसे बेवड़ियां धोरों तो न्यू कहा करां, 2 कोस बच के चालन ना, कोई भरोसा कोनी होंदा, के बेरा घर न मर ले, आगन हो ले। सोमबीर। रे आगन मर ले, क्यों रैली कढवा रखी तने मेरी? रुक जाएगा। आरती तारूं और इसकी, रुक जाएगा। बालक कोन्या यू, अक तू गद्दे इधर दे है इसका। तो और के करूं? पूजा करूं के? क्या हो गया रे? सोमबीर, खड़े हो बेटा। थमने कोन दिखता, के हो गया? छड़न लाग रहा, नाली में चाल्या पड़्या था उड़े। अरे माँ। देख, खड़्या भी कोनी होया जा। न्यू कहा करां, भला बद नहीं हो, बदनाम हो जा, पर तन्ने यू बदनाम घणा कर रख्या है। इतना यू करता कोन्या जितना तू इसके सिर पर आन्या जा करंदा। अरे मैं कर रख्या सूं कि यो कर रख्या बदनाम? तू करन लाग रहा इसने। मैं करन लाग रहा हूँ। किसी उल्टी पड़ी जणू इसके बालक तो लेते कोन्या। शर्म कोनी आंदी। गर्मी में हो रही है, गर्मी में हो रहा भाई नू। गर्मी क्यों हो रही है? मन्ने तो ना आंदी बांस है, मन्ने तो दूर ते आ जा करे। या देख, या गर्मी है, देख ले। गिलास था यू ठंडा का, पी लिया होगा किते। तेरा दिमाग खराब है, सूंघ के देख इसने। मन्ने ना आंदी, मन्ने के आग लाना सूंघनी है। अले थोड़ी बोटी ले लियो। तो फिर सपोर्ट ना लिया कर तू इसकी। बाबू बैठ जा, क्यों छो मारया से? इसकी तो शर्म या किसकी ठा लिया यार? इसकी। इसकी घेटी भींच दे निस्ते। किसी बात इसी औलाद बिना सार लेंगे। तू सार लेगा, मेरी न कोन तान बाजा छोरा बिना। सुन की तो मेरी रैली ना कढवावे, ठीक है? किसने कही थी ठा के ल्याण की, आप आ जाए यू। आप आ जाए रे। अरे कुत्ते मुंह चाटते थे इसके। कुत्ते की तो जात इसी हो है, अगर चाट दे फिरा करूँ तो तेरा चाट ले। अरे मैं इसकी ढाल उपद्दर कोनी करदा। ओए माँ, तेरा बेटा दारू पी के उड़ै पड़्या, मैं तो इसी ने गाल दे आई। ए निरभाग, तने यू भी नहीं पछाण में आया? मेरे लेखा तो कह रहा कौन पड़्या होगा। आए माँ, तू इसने गाली बकाई। पिछाण में तो जब आऊं ने, चुंदड़ी तो देख किसकी ठा ले आया यो, सिर पे उठ रहा इसकी, शर्म भाज रही बेकार की। आए, एक चुंदड़ी करके पछाण में कोनी आ, लत्ते तो ये अपने घर के पा रहा कि ये भी किसी के मांग के पा रहा? इस बहू ने क्यों सुनान लग रही है? इसने तो देश गाल दे है। देश ना, दूध का धोया कोन्या। बाबू, इसकी गलती तो गलती कोनी। या रोज दो से न्यू कसम माणस को या जूती दिखा है ना, खाल तार लूंगा, चुपचाप पड़ जा, नहीं बोल वाला। अर न्यू बता, तू ठा के भी ल्या सके थी, तेरे ये लत्ते भी नहीं पछाण में आए इसके, हैं? क्यों जुलूस कढवा रख्या अपने हाथां थामने? एक इतनी उतनी ले लेंदा होगा थोड़ी मोटी, एक ओड सी पौई ले रहा था ये 3-4 दिन हुए, और उससे मैं तो एक एक घूंट ले लेंदा होगा, जमा इतना राई का पहाड़ बना रख्या था हमने। ए माँ, मैं हाथ कोन लगाऊं इसका, तू ठाण की बात करे से, क्या खतर है? दारू पी के रोज पड़ा रहोगा यो तो। मेरी सुण, दो बोतल पड़ी थी इसका धोरै उड़ै। के बेरा कौन गेर गया होगा? कौन गेर गया? साझेदारी ना लिया कर घणी। सही कहो माँ बाबू। ए भाई। कोनी शर्म रही। रोटी खा ले बेटा, रोटी खा ले। इस घर ना बर्बाद करके छोड़ेगी तू। सही तो दूर इसने गेर दे आड़े, और किमे लासी लूसी प्या दे। भाई रे, ना लेगा तो बेटा के नू बता, जी लिकड़ै इस बिना। एक आधी दिन टाला कर दिया कर, क्यों मन्ने भी सुनवाओ खामखाई में। केड़ा उनका नमीन और का वो दिसोटन था, छुछक आया था, उनने प्या दी थोड़ी। चल कोई बात ना, आज तो प्या दी, इब आगे मड़ी देख के नौकरी है भाई। ना पहले की कदे पी से मामा नहीं तनी। सुमित्रा, अपणेपण का यो सुख हो है। देख, तन्नै लुगाई देख देख के लाडू बांटे। उस दिन है ना, तू घरां जा रही थी, इतनी लुगाई थी, चाहे कम में बेशक हो। अर जीजी, उस अंगूरी तै मन्नै पतासे दिए, न्यू बोली कम पड़ गए। अर आज उन तै भी फालतू लुगाई थी, अर तन्नै देख क्यूकर सार दी। न्यू बता, उसके के घर तै लिकड़े थे, भर भर आंजळे घाले होंगे, अर उनका तन्नै जाके देख्या ना, चार चार पतासे दिखा करै वा। सही में। अर वा कालू की बहू के इतने बालक हो रहे के वा पाँच छह ले रही थी। यू भी दे दे ताई इसनै भी, यू भी तेरा पोता या तेरी पोती। चार चार लाडू ना पकड़ा के न मारे वे। ये तो मन्नै लाग्या पड़ोसियां के उन वा लुगाई ना आ रही थी, उसके बालक आ रहे थे गेल्या। अच्छा, उन पड़ोसियां के ले आ रही होगी दुरानी जिठानियां के। मखा, आज के टेम में तो कोई इतने, मतलब पाँच छह बालक ले रही थी साची। हाय, कोठा ना हो गया, बहू आण का टेम नहीं हो रहा होगा? और टेम तो हो रहा है, मन्नै तेरे जेठ धोरै फोन करया था, न्यू कहा था बस इब्बे होण नै हो रहे हैं, उन बातां नै तो बे चोखा टेम हो गया। माँ, थारे बेटे का ही फोन आया था, न्यू कहवै थे पहुंचण नै हो रहे हां। तो बेटी, बैठो मत ना, तैयारी करो। हाँ माँ। जीजी, तू भी आजा, तैयारी करवा दे। हाँ, थोड़ी वा मूंग चावल की खिचड़ी तो बनवा लेंदी। बेटी, तू तो खिचड़ी धर दे, अर वा इतना थाली तैयार कर ले। इतने एक चावल और इतनी एक दाल, और गेर कै थोड़ी हल्दी चढ़ा दे बेटी, जा खिचड़ी बना लो नरम नरम सी। चढ़ाऊं? ए, पतली पतली बनाइए। ले, ले, सुन आ गया मैं। आए बेटा, बाजी मार गया बखत आण की है। और न्यू कह रे, बरात में पहले आओ, लाडू लिया करे, लाडू लिया। बेटा, लाडू तो कुठार की ताली तै तेरे काका धोरै है। ले, 500 रुपये दूंगी तन्नै। 500 में कौन सा रहेगा? ले ले लाडू, फेर ले ले, लाडू खा के ना आया सै। लाडू तो खा के आया सूं काकी, पर वो सूण हो सै, वो करे। ले बेटा, 500 में साध ले ना सूण। ना, ना काकी, 500 कोनी, रुपया 1100 लूंगा। ले तो, क्यों खाया तू, क्या ना? ले। 100 रुपया उधार रखी। हाँ। चुप ले। ठीक। अर बहू इसी ले आया सूं, पूरा गाम में कोनी। किते तमाशा तो नहीं बनाया है, ला के घूंट उड़ै। किसी बात करे है तू? क्यां तै खड़ी है, बना ले नै बेटी खिचड़ी। मैं घर नै जाऊँ माँ। घरां के करेगी? बता, घर नै कोई नहीं ठा के लेके जांदा, जा बना ले। मन्नै देखी राजी कोनी माया। कोई बात ना बेटी। मैं आ गया ना। न्यू बता, बराती तो दारू दूरू पी आए करे हैं। अर देख ले, सब तै पहले आ गया। आज तो मेरा बेटा घणी भी कोनी ले रहा, सूण वारा ले रहा। घणी पियोड़ा और तो किते पड़ जा रे। और फिर न्यू कहें सोमबीर ने ब्याह बिगाड़ दिया। बेटा, सुथरा ब्याह तो नहीं निपटा है ना? बढ़िया, एक नंबर का। शाबाश मेरे बेटा, उम्मीद थी। देख, मैं उल्टी बोली, जब भी तन्नै न्यू नहीं कही, मन्नै के कही है, ब्याह सुथरा तो नहीं निपटा, तन्नै बात गौर कर रहा है तू। स्याणा है मेरा बेटा, जा। ठीक है, ठीक है। ठीक सै। चल लौट जा। देख। आराम तै बेटा। छोड़ के चल्या जागा। ना चल्या जागा। ले बे, उम्मीद सै सुथरे तरियां ब्याह का आगे, और बहू भी आण नै हो रही है। सुमित्रा, तू भी खड़ी हो ले बे। खड़ी हो ली, चाल बता के करना बेबे। करना के सै? आ जा, बताओ लोटा लाटा कित सै? धर रख्या होगा बहू ने। चल जीजी, बेटी मुंह ढक ले, दादा है भीतर। तन्नै कहूँ सूं बेटी, तू भी बेटी पल्ला कर ले। क्या है? दादा नहीं घर का नहीं। बापू, ताम तो घरां रह जांदे, थारा के काम था उरे? अरे बड्डे बूढ़े का गेली होणा जरूरी सै। माया का गिलाई है, अब चाल तू भी सत्ती। बता, थारे के पां पां धर रहा है फिर? तो भाभी और ना मुश्किल हो सै। अरे, ये बाबू इसमें अच्छा कोन लागे। भाभी और ना मुश्किल सै, बहू ना मुश्किल सै बेटा, न्यू भी बता दे। फिर लेने सोट की, फिर चलना अपने घर के न। ए बेटी, तेरे भी चाचा कदे पिंडियां की खाल ना तार दे, न्यू भी ध्यान राखिए। ए, मैं तो न्यू भूल गई, आड़े खिलानी है, घरां खिलावांगे। आए, आड़े खिला ले, हाँ। और माँ, हाँ। ना खिला लिए। घर ही कौन खिलाए करे सै? बेटा। अरे, दादा भैया पर आड़े हो सै। ले। देखे बेबे, सो पूरे लठ तोड़ के ले रहा है। लड़बी दे, खेलो बेबे तुम। तोड़ की ले आया सै, नहीं कोनी। जमा देना तो। की ले आऊं। ले बेटा। ए, छोरा। अगर आपकी बहू लेके रहा है और आपकी माँ ने लेके रहा है। ले बेटी। बात आउन लगी। आराम तै मारिए रे बेटा। तन्ने कौन खेल लो। सोमबीर है, गलती हुई भाई, ठीक समझा। खेलो, चलो। भाई, थम सारी हाण पाछे ना लागी रहा करो सोमबीर के। आगे नै ले बेटी थोड़ी सी। छोरे रे, ऊपर खेलना है। सहज मारिए। सहज, सहज मारिए। ओए! देखिए। इतना मेरे करड़ा नहीं। आराम तै, आराम तै बेटा। खच खच के मारे। रुक जा सोमबीर। टिक जा। देखिए माँ, निकल डी मारो ना। छोरे। कोई ना। कौन है माँ, इतना भारी लहंगा सै, इसमें लग गया है। छोरे, तू तो आज मारा, या सारी उम्र लेगी बोल के, फिर तन्ने ध्यान दिए। बस होगी। हक सही का। आजा ले। भाभी। खेल लो। खेलो तुम। तू यो पकड़ेगी। पल्ला पकड़ना। इसका कौन पकड़ना हो? पकड़ रखा था ना इसका। एक के बतेरी पल्ला पकड़ना है। देखिए, मेरे तो अपने दिन याद आ गया सुमित्रा। ओ शाबाश। ले। न्यू, ये। जा, तू भी खेल ले। देख ले बे। असली रोहतक की मान लिए, ठीक है, अर यो तो लेड़ा का देड़ा है। इसी तन्नै मारी, उस तै दो गुणा दिया करे, तो ब्याज समेत दे है। कोई बात ना बेटा, मन पे ना लिए, देवर भाभी खेल लिया करे। सोनू, हिसाब तो मारिया रे। इबे मेरी क्या लखावे है। भाभी के करूं? मेरी एक रह रही है आखिरी की। ना, ना, होगी, पूरी होगी। हाँ, ये तू तार दे छोरे की पिंडियां खा ले। खच, खच के बाहर। ए, दो लड़ा पर रहा हूँ तो। ए माँ, सारी बात ठीक सै, मेरा बाबू और मेरी ताई खेल लेंगे बस। हाँ, खेल ले, आजा बाबू, आजा। खेल ले पुते। पुराने दिन याद दिवाओ सै तू, मन नहीं ठीक क्यों? कोई ना, पुराने दिन याद आने से सरक ले ना। अरे ये रुपया मन्ने दे दे। क्यों रुपया कोड़ी गाड़ रहा है? कई मार गया था तेरा काका, एक के मारी थी, बात ध्यान आ। खेल ले, खेल ले, साला खेल ले। काम करवाओ। एक नया काम है। देखे, आराम तै मारिए ना, फिर मैं भी करड़ी मारूंगी। हाँ। देख, पिटवा होगा के, वो न्यू कह देना, खाल तार दे। तू तो रहने दे बेटा, आप खेल। एक कोनी नहीं, चार एक तेरे ही मरवाए दूर पहली। हम के इनके कहे तो लड़ा, बता कस कस के मारा है, न्यू सोचा है। पल्ला, पल्ला पकड़ा देता है मेरा बाबू जी। पल्ला तेरी माँ का पकड़ रखा है। भाई रोए, पल्ला नाश करवाओगा हमारे। ले। बालकां वाला खेल खेले। हो गया सोन सा। फोन होए करे। आए, इसा खेल खेल लिया तुमने। है ना कमी। तो तू के चाहवे है? और राजू ने मेरी इसी भुंडी खाल तारी थी। अच्छा। प्यार का खेल हो, ये लड़ाई ना होती। रिश्तेदार बाट देख बदला काढ के बात हो ले, हो के सुन। आए, यू भी तो देवर लाग गया है। यू खेल लेगा बेबे। हम भी तो खेल लिया कोनी। रहन दे, यो इसा खेल लगा, पैर तो वहीं कोन टिके। अच्छा। कोई बात, आराम तै खेल लगा। खेल लगा। ए, खेल ले ना। कर ले बेबे, सोने। ओ सौकी बहू। आजा बेबे, आजा। बढ़िया लगा इसकी। कोई ना, दिमाग खराब। अरे खेल लेंदे भाई। आपकी गेली खेल लेगा भाई। दो दिन का फर्क सै, घणा फर्क ना है। आने दे बेटा, आजा बेटी, आजा। खेल ले बेटी, कोई बात ना, खेल ले। अच्छी बात ना सही। अरे खेल हो गया ना, बता। बढ़िया है तेरी, मुंह ढक ले, पर्दा मार दे। अरे बढ़िया। दो दिन की के छोट बड़ी हो, देख। बढ़िया साथी खेल ले सही। नहीं, बढ़िया साथी कौन खेल लो? कौन खेल अगला? तेरी बढ़िया रही, तू आजा। मेरी तो भाभी है बंदड़े। ताली बे। आज तो बहू गेली खेल लगा अपनी गेली। ए माँ। आजा, तू आजा। खेल ले बेबे, इन्हें क्यों तरसाओ हो? छोरा ना। कम्मे। आराम तै मारिए बेटी ये। अरे, ये तो पूरा पल्ला पकड़ के खेल लगा। ए, कर ले ना सोण साजी, अगला का जी करे है तो पकड़ ले बेटी। माँ, गीत गा। मामा नट्टू सी कर। हाँ, ये खेल ले। क्या बात हो गया बेटी? उषा, यो गिफ्ट किसा पसंद आया तेरे? ये काम तो बाद में करांगे, जो काम करण के ना, पहला वो कर ले। की मतलब? मतलब के, जाके ठंडा पानी लिया, गर्मी लाग रही है मन्ने। मैं ठंडा पानी लाऊं? तो और कौन लेके आओगा? तन्ने बेरा मैं कितनी थक रही हूँ। कदे आड़ै धोक मारो, कदे आड़ै मारो, कदे वो आगी उसका मुंह दिखा के आ, कदे उसका मुंह दिखा के आ। कति पागल बना के धर राखी सूं। उठ ले बे। पागल वाली इसमें कौन सी बात है? ये तो बड्डे स्याणा के रीति रिवाज हैं, निभानी पड़ेंगी। हाँ, तो फिर निभा तो दिए। इब जो बात मन्ने कही है ना, उस पर भी गौर कर ल्यो। ल्या द्यो पानी उठ के ना। न्यू बोल प्यार तै, ल्या दूंगा ये भी। फिर ठंडा पानी तो कोन पाओ, बिजली कोनी आज। अगर ठंडा पानी घर नै ना है ना, तो न्यू कर, दुकान पर चला जा, सलाइस ठा ल्या। ल्याऊं ले। तावळा आइए लेके ना। लाइट कोनी के थारे? अरे लाइट कट हो रहा है, आंधी आ गई थी, खंभे पड़ रहे। तो इन्वर्टर टिकवा लो। इन्वर्टर भी सै, बोल गया इन्वर्टर, कितनी की देर चलेगा? कितने मेहमान आ रहे थे? तो जनरेटर भी टिके है, वो कोनी? तो जनरेटर के सारे दिन रहेगा, ले गया उठा के ने। तो कि ले आऊं मैं। बीजना बाजना दी जाए इतने। थोड़ा फंस गया कने। सोनू। हाँ भाभी। के बात, कड़े जा है? तेरी दुरानी खातर सलाइस ले आऊं। सलाइस? हाँ, गर्मी चढ़ रही उसके। अच्छा, ठीक सै तो। या गर्मी तो सारे कुणबे के चढ़ेगी। देख लिए ढंग, बढ़िया है भाई। सोमबीर, तू मान जा मेरी बात ना, मैं तन्ने ठीक करण लग रहा हूँ, तेरा भविष्य संवर जाएगा, मान जा मेरी बात ना। के बात, तन्ने घर में छोरा अच्छा कोन लागदा? करण खाण लाग रह्या है, के करके मानैगा? किसे की सुण्या होगा, फलाणा का बाळक उड़ै चल्या गया, हैं? सबकी रीस नहीं करया करदे। तू ना लाग्या अपणे टेम पर किते फौज में जाके भर्ती क्यों ना होया? अरे वो बखत दूसरा था, अर इब दूसरा जमाना है। उस बखत में न्यू कह सै, वो तो बखत दूसरा था। उस बखत में तो घर तै पकड़ पकड़ ले जांदे, जिद कोनी होया भर्ती। अरे तो ईब के बिजली पड़ गई? मैं कोन्या जाण दूं स्याणा छोरा नै बाहर, एक तलाक तई बता दी तेरे तै। आड़ै के काम है, न्यू बता। आधी बार तो यो गलियां में कुत्ता मारदा हांडी जा है। बस तेरा तो ये पट बिठा रखे हैं लोगां नै, घर तै बदनाम होया करै बाळक, अर ओ तू करण लाग रह्या है। वो गलियां में जो कुत्ते कम हो गए ना माँ, वो मन्नै मार राखे सैं। इसका तो कहण का मतलब यो है बेटा। मेरा मतलब समझ में कोनी आंदा थारै। मैं थारे फायदे की कहूँ हूँ, यो ढूंढ अच्छी ढाळ बस ज्यागा। मान जाओ माँ बेटा। के बात, इब उजड़ रह्या यो? मेरा तो एक छोरा, मैं तो ना जाण दूं बाहर, तो तू कितना ही हांगा ला ले। एक सै मान्नू हूँ, अरे थोड़ी पीछे जाके देख, एक सै उसने के कर दिया। श्रवण कुमार भी एक था। देख, अब कमा बाप का। ठीक, आज उसने है ना दुनिया में नाम कमा राख्या है। आड़ै घर नै किम्मे कोनी धरया, चल्या जाण दे इसनै। कौन सी सदी में जीवै है, बता। फिर न्यू बांस बांध के नर दोनुआं नै बैठा के न्यू सरमण बणूं के मैं? अरे सरमण कोनी, कमा के खाण का ढंग कर ले, सरमण ए बण ज्यागा म्हारी ओड़ का। फिर आड़ै कुण सा भूखा मरूं सूं? खेत में काम करण ला रह्या, घर नै करण ला रह्या। भूखा ही मरण का रहा है। बर्दाश्त कोनी हो रहा इसतै। यू तो न्यू सोचै है, अक दिन रात न्यू चार हाथ हो जाए मेरे बेटा का, और न्यू ढेर मार दे कमाई का। माँ। जितना कर्म हो ना, वो ही मिल्या करै। एक तो मेरा बाबू, अर वा एक तेरली बोड़िया। जमा न्यू मैं इन आंखों में घाल्या भी कोनी सुहाऊं नै। बेरा मन्नै इस चीज का, अर मैं ना हूँ ना, तो तन्नै एक दिन रहणे कोनी देवां ये सुसरा बहू। हाँ, हम तो इसके घेटी में गूठा देवां हां, हैं? लगा के मूत मुंह कै अर गाळ्यां में पड़्या रहियो, शर्म कोनी आंदी, उस टाइम कोनी कहंदी तू इसनै। कौन से मुंह तै कहवै है? कौन से मुंह तै? इससे मुंह तै कहूँ हूँ। जिब यो ना होया था, क्यूकर रोंदा हांड्या करदा, कितने दिन के बाद होया था। मन्नै तो ना गू की ठेकरी चाट कै ना पैदा करया छोरा। सुण गी बात, मेरे दिल पै हाथ धर के देख, जिब बेरा लागेगा। तो शीशे में जड़वा दे इसनै, ठीक, और धूप करया कर इसकै आगै। मेरी आंख्यां आगै न्यू ए हांडदा फिरदा रहेगा, न्यू सोच ले, अक सारा कुछ हो रहा है इसमें। तो मैं कितने दिन कमाऊंगा? तेरे पर जुआ धर रखा हमने। जुआ धर रखा तेरे ऊपर। जुआ ए धर राख्या है, यो जमा सिर के ऊपर बैठ्या, यो धंधा फूकूं, यो घर चला राख्या। यू भी चला रहा है, और जिब जिस के चला रहा है? पड़ेगी ना, तो यू भी कर लेगा। कुत्ते कोनी धापैं इसकी कमाई में, घर चला रहा है यो। के कुत्त्यां गेल तुलना करै के मेरे बेटे की तू, हैं? हर बात पर कुत्ते, कुत्ते। जवान सै यू, बाळक कोन्या, अर ना यू बेवकूफ। किसके साथ तुलना करूं इसकी? हैं? राजा हरिश्चंद्र के साथ कर दूं? तो हरिश्चंद्र तै कम भी कोनी बाबू। हाँ। इतनी तेरी सुण रहा सूं। तो बराबर के बाळक सैं ना, उनकै देख, ताऊ रमलू आळां कै। कितने उलाहणे ल्यावैं हैं, वो तो इन्नै कदे नहीं दिखा। हाँ, वो कोन दिखदे। हैं? अरे, ये उलाहणा तो कसर भी रह रही है। अरे, और किसे उलाहणे लेके आओगा? मैं बाहर नै लिकड़न का भी चोर हो रहा हूँ। तेरी भाभी ना इसे लेके बड़ जाएगी, इसे बिठा देगी, जणू तो कुछ भी ना होया। और थम रुक्के मार मार के छातां में को लिकड़ो हो। अरे ओ, इस दिमाग नै सुधार ले, फतूर बढ़ गया तेरै, बोड़िया है वा मेरी। बोड़िया है। हाँ। पागल बना राखी 24 घंटे। पागल बना राखी हो। जा, कर ले बाहर काम। रुपया रुपया रह गया के जिंदगी में, और कुछ नहीं रहा। अरे रुपये भी ना सै के। इसा तो सै म्हारै, भूखे कोन्या मरदे हम। अक हम कटोरा लेके भीख मांगें। हालात इसे हो गए, भूखे मरोगे। शिकंजी पियोगा के? दूध प्या दे। प्या दूध। दूध ही तो पींदा कोन्या गट जाणा। तन्नै भी पीणी है के, नू बता दे। मन्नै तो यो प्यावण लाग रहा है, ठीक है। तू अपनी बोल बाणी संभाल ले स्याणा, हाथ जोड़ूं तेरे। मैं भी हाथ जोड़ूं, इसनै धंधा लगा दे, घाल दे किम बात नै। बाबू, किम शांति राख ले, शरीर तो बावड़िया होगा। मैं तो इसा रहूंगा, चाहे घी में खड़्या कर दे, ठीक है, लेकिन किमे न किमे और घटूंगा, तेरे करतब देख देख के। मन्नै घर तै काढ के रहेगा। मैं तेरे रैपटा मारूंगा ही। ए भाई, क्यां नै मुंह लागै, सोमबीर बेटा रहण दे तू। म्हारे बेटा डोली कै जाके सिर लागेगा दोनों का। यू काम तो कर ए देगा, इतनी तो जचा है मेरै। एक बात आवै सै। चली जागी के, किमे लेके मानने की। ले बोल। ले बेबे, सब्जी तो गई कट और छौंक देंगी ये बहू इब। आज तो मेरे छकवा के खाऊंगी। इतनी मिर्चां का के करेगी माँ? बेटी, ये तो गेर लियो रायते में अर सब्जी में काटी हुई, अर इन्नै छौंक लियो। न्यू है के बस साग नै जी ना करै, तो धर कर रोटी पै गरम गरम पै इसी स्वाद लागै है, ए माँ। साग की जरूरत भी ना पड़ै। ठीक सै, खा लियो थमे, मैं न्यू कहूँ, खा लियो हम, तू नहीं खावै। पहला पूरी बात सुण ले माँ। सुणा। मैं न्यू कहूँ थारे बेटे ने कह देना, एक बार बाजार ती ले जाएंगे। बेटे ने कह दूं? बेटे ने क्यां ताईं कह दूं? अर तू क्या करेगी बाजार में बेबे? के करया करे माँ, बाजार में तो सामान ए आया करे। फिर सामान तू लेण जाएगी? आज तो पहले तो म्हारा इसा ना होया, दो बहू पहले भी आ रही हैं, वो तो कदे ना गई बाजार में। फिर माँ, तू कहना के चाहवै सै? जब वो ना गई, इसका मतलब मैं भी ना जाऊं के? तू सही समझी, मैं या बात कहूँ अक तू नहीं जावेगी बाजार में। देख माँ, फालतू दिमाग तो खराब करे ना, चुपचपाली कह दे तेरे छोरे ने, लेके चला जाओगा, और ना मन्ने एकली ने जाना आवे है। हाँ, मैं आप चली जाऊंगी। तेरा दिमाग हो गया चौबीसी का चौतरा हो गया, न्यू बता मन्ने तू। मैं तन्ने हिंदी में समझाऊं हूँ बेटी, नादान बहू सै, बाहर ना जाया करे। नादान, जो काम हो ना, मन्ने बता दे, मैं कर दूंगी तेरा काम। नादान जरूर हूँ, लेकिन पढ़ी लिखी हूँ, तेरे बस का ना है जो मैं काम करके आऊंगी। वो मैं जाऊंगी ना, जब भी होगा। इसा तो कोई काम ना होया बेटी आज तई, अक मेरे तो चापरया हो। ए माँ, देख, फालतू तो माथा मारे ना, तन्ने के ज्ञान सै, तन्ने नू बेरा है, नई नई मैं आई सूं। इब पार्लर में जाऊं, कोन जाऊं, कल लुगाई तन्ने ए उलाहना देंगी, देख बहू के भूंडी बेसूरी रहवै सै। देख बेटी, बहू तो मेरे वा भी बड्डी भी नई आई थी, हैं, और कदे ना पार्लर में ए माँ, अपनी नई वा जो तेरी बहू आ रही है ना, उसकी रागनी ना गावे मेरे आगे। चुपचपाली कह दे उसने, अर ना तो ले, रुपये दे दे, मैं आप चली जाऊंगी। बेटी, तेरे बाबू तो बूझूंगी एक बार, अर जब हाँ भरूंगी। इसमें बाबू तो के पूछेगी? शर्म ना आती माँ तन्ने, इसी बात बाबू तो करेगी के? तू क्या खातर है फिर? तो बेटी, वो मन्ने 70 सुना देगा, उसके बिना बूझे हम कोई भी काम ना करया करां। ठीक सै, कोई बात ना, और बुरा ना मानने, ले, इन्ने ले जा मिर्चां ने और छोंक दिए। फूक ले अपनी आप पे, मेरे बस की ना सै, और जाऊंगी मैं। हाँ, ये तो बोले बहुत सै, पर कोई बात ना, नादान सै, ढल जाएगी सहज सहज। ए तान्या, ले बेटी, ये मिर्च ले जाइए। बाबू। हाँ। के बात, तबीयत ठीक सै? अरे तबीयत तो ठीक सै। गर्मी ए कसूती बाबू आज तो। तबीयत खराब होण में कड़ै अलगाई सै, मन्ने तो तेरे लिए चिंता बहुत रह सै। के हो गया? ब्याह ने बहुत दिन हो गए, कोई काम धंधा पकड़ ले भाई। पहली तो था एक पेट, अर इब दो जी हो गए तामी, खर्चा पानी बिना काम कोन चल रहा। बाबू, एक दो दिन और रेस्ट मार लूँ, फिर काम ही पकड़ूंगा। भाई, तेरे ये रेस्ट कद खत्म होंगे? एक उस अशोक कानी देख तू। न्यू बता, ब्याह में मन्ने न्यू भी कोन बेरा पटण दिया, कड़ै तै उठा पटकी करी सै, के खर्चा लगाया सै, उस कानी भी तो देख ले रै। किमे कमावैगा, उसका हाथ बटावैगा, घर दाऊं चालैगा, उसका भी न्यू होगी भाई साथ दे सै। तो कहण लग रहा बाबू, एक दो जगह बात कर रखी है मैंने, किते कंपनी में लाग जाऊंगा। कर ले भाई, न्यू है ना, काम का प्यारा हो, चाम का किमे प्यारा कोनी होंदा। अर काम करेगा, सुथरा लागेगा, मन्ने भी कहण का मौका ना दे। या तो सही है बाबू, खेती तो बणे कोनी, तन्ने बेरा है। बस तेरे मेल का काम टोह ले, मैं कद न्यू कहूँ तू खेती करे, खेती में बचा भी के सै आजकल? ना, कर राखी मन्ने बात है, भैणी लाग रहे हैं ना एक दो छोरे, उन तो बात करी थी, वे बोले कंपनी में लगवा देंगे तो। हाँ, कर ले, लगन करके ठीक रहेगा। ईब कित ने जा गया है? गाम में गया था। गाम में न्यू आवारा कोनी हांडे करें सै? आवारा कोनी बाबू, यार दोस्त कोनी वो मेरे गेली पढ़्या करता, उसके धोरै गया था काम। या ही तो बात कहना चाहूँ, मन्ने गाम में हांडेगा, नया नया ब्याह होया सै, तेरे देख रखे यार दोस्त, कोई न्यू कह पार्टी दे, कोई कहेगा किमे दे, बेकाम का खर्चा सै यो। ये अच्छा है बाबू, खर्चे अच्छे हैं, नाट्या भी कोन जा। नाट्या, खूब नाट्या जागा, घर ही रह तू। और सारे दारू पीणिये हैं। हाँ, वो बैल और गेर देंगे तेरे में। ना बाबू, इसे के संस्कार दे रखे हैं तन्ने। अपना घर ही रह करे, उनको एक रहे, बोले, किस किस की सुनाएगा और किस किस की कहेगा। चादर बड़ी आराम की चीज, ओढ़ के आराम तै घर ही सोवेगा। किमे रोटी पानी खाया कोन तन्ने? मेरी चिंता ना करे, मैं रोटी खा ही सुत्या सूं। तो बाबू कोनी मेरा, और चिंता किसकी करूंगा? कमाल करो बाबू। ठीक सै, जा कर ले आराम, और फोन फान करके लगन करवाई। ठीक सै, एक दो दिन में चला जाऊंगा मैं। मेरा ना सवेरे बाबूजी बन के लिकड़ जाएगा, मैं दौरा मारया हो सर, बाबू कह जिद बोल्या 2 दिन में, 3 दिन में, इसके 2-3 दिन कोनी आवे। सारा दिन इनके काम करे जाओ, अपनी मन मर्जी तै किमे कर भी कोन सकदी। इतने लत्ते बता कौन धोगा इनके? मेरा तो बस की बात कोनी। मेरी माँ धोरै फोन करूंगी, कड़ै फंसा दी। के हो गया, कर लिया के काम? हाँ, बस यो काम था एक, काम कर लिया, काम कर लिया। के हो गया, क्यों भुंडा मुंह कर रही है? बाजार में जाऊं थी, तेरी माँ फट देणी नाटगी। छोटी बात खातर भुंडा मुंह कर रही। अरे मन्ने कह देती, मैं चाल पड़ता बाजार में। ये छोटी बात है? मैं अपनी मर्जी तै किमे कर भी कोन सकदी के? तो तै माँ के जिक्रा क्यों करे थी? तने बाजार में चालना था, मैं आऊँ ना उस नगर ने, आप ले चलता तने। इतना भला तू भी ना सै। देख, मैं क्या काम ना नाटूं अंदर। इतना भला तू भी ना सै, जै तेरे तै कहूँ ना, तू भी फट देणी ए जवाब देवै। एक मैं माँ तै पूछूंगा, फिर चालांगे। अरे तो मैं मेरे हिसाब तै पूछूं और माँ तै, तन्ने बता उस बात तै के मतलब है? मन्ने अपना हिसाब तै पूछ लिया, इब भर दी उसने। कोई ना, तड़कै मैं ले चलूंगा तन्ने। के ल्याणा है बता। हाँ, बाट में बैठी रहूं। के ल्याणा है बता, थामने एक एक चीज बताऊं जब लेके आऊंगी मैं। छो मनाया कर तू, कह तो दी, चल पड़िए फिर। आज चलना है मन्ने, अर काम है जरूरी। आज चल पड़िए फिर, एक बार घर का काम कर ले, फिर ले चलूंगा। इब घर का काम करके चलूंगी, बाहर गर्मी देखे के भूंडी हो रही है। आराम तै बोल एक तो, बाहर ना माँ भी सै, भाभी भी है। फेर डर लग गया मन्ने तै, माँ है भाभी सै, रही रहूंगी। अरे नू सहमी बोल्या करेंगे, तेरा लोग सूं मैं। उनकी तो बेल कोनी मैं, अगर डर करूंगी सारी हाण, मेरी मन मर्जी का करूंगी और मन मर्जी का खाऊंगी। तो तन्ने किमे चाहिए है, मेरे पे मांग, आराम तै बोल सके है, हाँ, बोलेगी। भिखारण सूं मैं, तेरे पे मांग मांग का सब किमे लेऊंगी। तन्ने अपनी मर्जी तो ना दिखती, अक नई नई बहू आई है घर में, इन्हें किमे ओढ़ण पहरण ने भी चाहिए है। मन्ने के सपने आवें हैं तेरे पे, के सामान खत्म हो रहा, के लेना है, इब तन्ने कह दी, इब ले चलूंगा। ठीक सै, आजा, पर्स ठाऊं मैं, चुपचाप आला होकर ने। घर के ठेके नाट्या करदे भाई, ना प्रथा करावा, आज बेरा पट्या है। हे भगवान, बस करो ना, इब चालो ना घर ने, देखिए कोड आणा सगर दोपहरा सर पर चढ़्या आया। इब तो इकट्ठी हो जाएंगी तो हो जाएंगे, पाछे हूँ कौन ने? क्यों कोन आऊँ मैं? सांझी सी आ जाएंगे, न्यू करांगे, 7 बजे ती काम कर लेंगे अड़े, कोई आट कोन्या, घर ने उसा काम कर लेगी। तेरा दिमाग खराब हो रहा है? बताओ, नई नई है, उसका काम समझ में आ जाएगा? क्यां तै समझ में ना आवे, मैं भी तो कदे नई आई थी, मन्ने भी एक दिन में सारा काम देख लिया था, कित के धरा है। माँ ने एक बार बताई थी, दोबारा बूझण की जरूरत ना पड़ी मन्ने। लखण होणा चाहिए काम करण का। बस रहण दे, नई नई आई जित तन्ने भी घणी छाती फूकी थी, मन्ने यो कोनी करणा आवे, मन्ने यो कोनी करणा आवे, घर का तो लुक लुक के गोबर गिरा था। हाँ, फेर शान करया था, इब सारा काम मैं ही ना करूँ। चाल घर ने, मन्ने तो चक्कर आण हो रहे हैं सच में, मेरे बस की कोन्या यो। वो तो भागवान, रुक जा एक बार, दो एक छड़ी रह रही है और बगा दूंगा। चाल ना, मैं अपने आप रोटी बांध लूंगी इनकी। हाँ, ये फिर ये न्यू कही तो इनके कंडे हैं, पाछे तेरे कन जमा कोन चालन है। अरे न्यू करांगे, किसी का रड़ा बुगी मांग के ना, अरे घाले चालांगे, सही हो जाएगा काम है। हाँ, सर पर लत्ता गेर के ना बरोटी ठा के चाल पड़ूंगी, चार बरोटी सारी बनाएंगी। अरे चार भी ना बने इनमें। मैं तने इतनी दुखी ना करूं, ठीक सै? मेरा ब्याही आ रही है, मेरा गेल लाग रही है, मेरा फर्ज बने है, ठीक है? हाँ, फर्ज तो यो भी बने है, दोपहरी में अड़े गाम में ना खड़ा करे, मन्ने घरां ले चल, मर जाएंगी मैं अड़े। अरे तो रोण क्यों लाग रही है? ठीक सै, बस 5-10 मिनट का काम और रह रहा है, फिर सारा दिन सोवेगी, किमे काम नहीं है। 5-10 मिनट में तो मैं अड़े पसर लूंगी, ठीक सै? और फिर नू कहेगा, झोटा ही उठती भी कोना मेरे पे। एक बात है भाई, लुगाई का कहना भी मानना ही पड़ेगा, हैं? चल ठीक सै, मेरे तै आट कोनी, मैं तो कर लूंगा यो, आके ना। और फिर मैं न्यू कहूँ, अरे, आप इन्हें तूड़ा भी ठा के गेरना, भाई, नरे काम हो गए खेत के, और सोनू आवा नहीं, उसने के कहूँ मैं? कोई ना, मैं गिरवा दूंगी गैल लाग के, के हो सै, बता, काम तै के मैं माड़ी हो जाऊंगी? अरे माड़ी तो कोनी होवे ने, समझा कर, न्यू कहा करे हैं, माणस एकला पिसे ना काम में, उसका जी दुखी पाया करया करे है। अरे इब तो इस घर में पिस रही है एकली। कोई बात कोनी, मेरे इस बात का कोई दुख कोनी। हाँ, सांझ ने रोटी बनाओगी उसा, मैं आऊंगी अड़े, मैं अपना खेत का संभाल के जाऊंगी काम। तू मैं इन छड़ियां ने ना, पतली पतलियां ने, किसी लुगाई के निगाह चढ़ गई ने, जब बे ठा ले जाएगी मिनटां में, बेरा भी ना लागण देगा कौन सी ले गई। अरे पड़ोस भी तो कितना माड़ा है। हाँ। सुसरे बेरा कोनी, किम्मे चीज ने कोन छोड़े, परसों जेली ठा लेगे, बताए भी कोन ने, जेली ठा के ले जा रहे हैं हम। पता, वो है तो डर लाग गया सै। अरे मैं, देख डट जा, सूट ना पड़वाओगी कि मैं न्यू कहूँ, इतना महंगा दिवाया था यो, लुगाई तेरा नहीं बेरा पाट्या। अरे इब नहीं, फिर के पीसे आवेंगे ना, चिंता ना मन्ने, तेरी सुथरी सी पजेब बनवाऊंगा, न्यू बाजणी, तू चल लगी जी, न्यू जाने तो बळद खुला रहा है भाई। वे तो खेत में ही बाजेंगी। हाँ रे, किते तो बाजेंगी तेरी पजेब। ठीक सै। चल, आजा। हाँ, तो मैं, ये भी मेरा सारा लेके तू। और रेत में पां गड्ढा है। हे भगवान, या बान तो के करवा दी मन्ने। ठीक सा के कर दिया भाई जी ने। बेरा ना कई देर होगी लड़का ने। जमा ए बिघन हो रहा है कसूता। ओहो। अरे सोनू। हाँ माँ। किस जा रहा था भाई? बाजार में जा रहा। बाजार में? किस तै बूझ के गया था रे? पूछना किस तै होता माँ, इसने बाजार में काम था, छोटा मोटा सामान लेना था, जाए हम ही। अच्छा, इसने काम था, और तन्ने किसे तै बूझना जरूरी नहीं समझा? नाटी थी है मैं तन्ने? फिर माँ, तेरा नाटण तै काम चाल गया? इब मैं अपने काम रोक दूंगी के? के सै? देख ली, जबान क्यूकर चालै कैंची की तरियां। अर तू इतना बड्डा कद तै हो गया? तो माँ, नू बता ना, अपना घर की बहू है, सामान तो आप ही दवावांगे। फिर मैं रही, मैं मरी ना हुई बे, जी हूँ। मैंने सोचा क्यों तंग हो माँ, तू गर्मी में। फिर एक काम कर दी, इसका क्या जरूरी था प्रथा करवाना? तेरे ब्याहली ल्यान्दी मन्ने, जब तन्ने हांडना था तो गेली। इस जबान नै डाट ले, लगाम दे ले इस जबान कै। म्हारै कोई सी बहू ना बोलती इतनी जितनी तू बोलै है। माँ, कोई सी ना बोलती होंगी, लेकिन मेरे पै चुप ना रहा जांदा, ठीक सै, गलत ना हो। के सै? क्यां तै रुक जाऊं? ए माँ, छोड़ लिया, के बात होगी? हाँ, तन्ने कह दी छोड़। आज इतनी बाजार में गई है, तड़कै या बिना बूझे और किंघे नै जागी। अगर काम होगा ना, तो जाऊंगी माँ जरूर मैं, रुकूं कोनी। आंख ना काढै मेरे कान्नी, अपनी माँ कान्नी देख लिया, के कहण लाग रही सै। ए माँ, तू ए चुप हो जा, क्यों कलेश करै है? पहले ए गर्मी में तंग हो रहे हाँ। गूठा दे दे बेटा माँ कै, चुप ना करै, गूठा दे दे, काम खत्म। जरूरत ना पड़ेगी बोलण की मन्ने। हमने क्यों गूठा देणा माँ? जरा जिस ला कह देंदी, चली जा बाजार में, तो क्यां नै इतनी महाभारत होणी थी या? क्यूकर कह दूं जब राजी सै ले, ना जाया करै म्हारै बहू। तो ना जाया करै ना माँ, आगे तै या रीति रिवाज चला दे, बहू तो नुए जाऊंगी। एक बार मैं नू कहूं चुपचाप खड़ा रह, तन्ने तो कुछ बोलना कोनी। जब तो माँ की इतनी जबान चाल रही है। बहू तो देखी पर तेरे तै तलै तलै बेबे। बहू तो तन्ने देखी ए कोनी माँ, और जब देख लेंदी तो ये बोल ना बोलै तू। कोई ना, तू चल भीतर नै आराम कर ले, गर्मी हो रही है, ले। करवा दिया आराम, छोड़ दे। के है यो? हैं? तो तैं चुप रह ले माँ। बहू है अक थानेदार है? आराम तै बोल ले, क्यों घर उजाड़ै है तू? अच्छा, मैं चुप हो जाऊं? इतना डरण लग गया तू? डरदा कोनी माँ, तन्नै बेरा कोनी इसका, जिसी सै, बालक बुद्धि सै। हाँ, निप्पल ल्या के दूंगी बेटा, वा ला दिए उसके थोबड़े कै, बेशरम है। बालक बुद्धि है वा, मलंगणी। पाछा ओड़ जोड़ अपने घरां कुछ देखा ए कोनी था इसने। ठीक सै माँ, ये जायज हुए, क्यों कलेश करो हो? मैं कलेश करूं? चला जाऊंगा। मैं कलेश करूं हूँ? तो तन्ने शर्मा ले, तेरे भाई कान्नी देख ले, आज तई जबान ना पलट के जवाब दिया उसने मेरे तई, जबान कोन्या खोलता वो छोरा। पाणी का गिलास पकड़ाए दे उसनै, गर्मी में आई सै। रे कमीणे, रे न्याऊ तू, अरे तू माणस सै अक बहू का गुलाम सै, चमचे तू? हो जा चुप माँ। ठीक सै बेटा, एक ओढ़णा और ओढ़ ले, या एक कसर रहगी। के रोऊं तमने, अपने जी जवासे नै। बार बार समझाई, तेरे समझ में कोनी आई। यो तेरा करया धरया है, ले बैठी ना आखिरी में इसने, हैं? किसी बात कहो हो स्याणा? ठीक कहूं, रांड तेरे समझ में कोनी आई, बार बार रोया, हैं? इस बहू ने भी समझाई, लेकिन तेरे पै थरकार कोनी आई। आज क्यों मुरझाई बैठी है, क्यों रोवै है तेरे आगे पाछे नै? मैं के घाल घाल के दिया करती, अर पीवै तो दुनिया है, सब ना दुख दर्द हारी बीमारी अपने नसीब का हो है सब कुछ। तन्ने बिगाड़ के छोड़्या यो, मैं बार बार समझाया करता, इस टिंगर ताई भी, तन्ने भी। बस रो ना बेटी, ठीक हो जाएगा। और बेटी तू के रोण लाग रही है, तू तो आई उस दिन की रोण लाग रही है। तो बाबू, लड़ाई ते के फायदा होवेगा? इन्हें दिखा ल्यो किते, बढ़िया माड़ी गल में के बेरा ठीक के हो जाए। तेरी माँ दिखावेगी, हमने तो दिखाण भी कोन देगी। दिखा ल्यूंगी जी मैं। सोमबीर, तू कति भड़क ना ले बेटा, मैं तेरे मामा पै रुपये मंगा ल्यूंगी। एक बार बचा ले। इसी एक बोतल और ल्या दे इसने, पेंडा छूट जाएगा। न्यू ना कर मेरे बेटा, माँ तो जिंदी ए मर जाएगी जी, तू इतनी हिम्मत हार जाएगा तो। न्यू बता मेरे धोरै के रह जाएगा? मेरी सारी जीवन की पूंजी तो तू है। माँ, तन्ने भी इतनी सुणी सै, तेरी एक नहीं मानी मन्ने। एक मौका दे दे माँ। बेटा, रुपया बिना तो जाण कोनी द्यूं तन्ने, चाहे मन्ने कितने रुपये लाणे आ जाए, पर तन्ने एक काम करना पड़ेगा, तू मेरे सिर की कसम खा जा, अक माँ आगे मैं कदे हाथ नहीं लाऊंगा दारू के। माँ, तेरे सिर की कसम खा के कहूँ सूं, आगे जिंदगी में कदे हाथ भी नहीं लगाऊंगा। साची कह? साची कहूँ सूं बाबू। मन्ने बहुत समझाया ना, मेरी समझ में आई कोनी। आज तेरे खुद कै ठोकर लाग गई ना, जिब तेरे समझ में आवा है। भुंडा लाग्या करदा ना मैं तन्ने, और तन्ने भी भुंडा लाग्या करदा। इसके भले की कहा करदा मैं, लेकिन कदे मेरी बात तन्ने गोली कोनी। स्याणा, यो टेम बोली मारण का कोन्या। इब जितना जल्दी हो सके ना, मेरे बेटे ने दिखा ले। हाँ, तो आड़े छिड़ा के थोड़ी मारूंगा, लेके जाऊंगा। और मैं गाड़ी वाले कन फोन करूँ हूँ, ठीक? कितने रुपये लाग जाओ, सोमवीर ने लेके जाऊंगा मैं, बड्डे तै बड्डे हॉस्पिटल में, रोहतक पीजीआई में दिखाऊंगा। तेरा मामा भी आण लाग रहा, मन्ने फोन करया था, मखा भाई रुपये लेके आ जा, न्यू बोला तू बड़क ना ले बेबे। हाँ, बेटा, आगे पाऊंगा था मैं। चिंता ना कर तू। गोली मार दी। हाँ, कहती थी बेटी, इस चीज का तो मन्ने बेरा ए था। कोई ना मार पी तो फिर तार देंगे, हाथ का मैल है, कमावांगे तो और आ जाएगा। तू ना रो बेटी। किमें हो गया? ना, कुछ कोनी होगा, न्यू ना बोलो। बेटी, रुपये इस तै अच्छे कोनी, माणसां तै रुपये बणे हैं, ठीक? और कमा लेंगे, और कमा लेंगे। सही कहो बाबू, या बात तो, ये ना दिखाओ आप। ले चलो, फोन कर लियो एक बार। जाऊँ, गाड़ी वाला। गाड़ी वाला कन फोन करूँ। साइड दे लिया कर कन। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, घर ने जाण की ना कह, माँ ने मैं समझा दूंगा, तू जिस तरह कहेगी ना, उस तरह चलांगे हम। हाँ, थारी भलाई इसमें है, जुकर मैं कहूँ ना, चुप चपाले नुए करे जाओ। तू कह तो दी, फिर घर ने जाण की ना कहा कर तू, मैं माँ ने समझा दूंगा। के समझा देगा? वा कुकर पटर पटर बोलण लाग रही थी, और तो तेरी जबान ना पाटी, मन्ने और डांटा था ऊपर तै। मेरे पै दबका ना रह जावे इस घर में। तो के करूँ, माँ के सामी भी कोन बोल सकूँ। क्यां तै कोन बोल सकदा? अपणा हक खातर भी ना लड़ सकदा? तेरी लुगाई सूं मैं, इब भी मेरा नां लेवगा तो कद लेवगा फिर? फिर तो वा जमाई सर पक्को खेलेगी। ठीक सै, अगर तू कहेगी ना, उस तरह चलांगे हम। क्यों, थारा में दिमाग कोनी? तो इब थारा घर ने फोन कर दे, तैनू कहती मेरा बाबू आवै है, नाट जा इब। आण दे, थमने बेरा ही जब लागेगा, जब लेके जाओगा ना, अड़ै तेरे साबत गाम में थारी बेइज्जती होवेगी। तो माफी मांग ली मन्ने, कह दियो पैर पकड़ूं तेरे। तेरी माफी मांगणा तै के होगा? वा तो फेर कल तांडव खेलेगी मेरे गेला, मैं के करूंगी? आज माफ कर दे, आगे कहन तने फिर घर ने चली जाएगी। पहले ही दिमाग की दही हो रही थी गर्मी में। नू बता, कौन सा ठंडा पीऊगी? तेरी माँ ने प्या दे, वा ठंडी पड़ जा तो। वा क्यूकर चिल्लाण लाग रही भी। तो कह तो मन्ने इबे, छोड़ दे जिक्रा उस बात का। छोड़ रखा जिक्रा, मैं आराम तै बोलूँ हूँ। थारे घर क्यां ने नू कह दे, आराम तै तो काम कर लेंगे और मेरे गेल कह कह नहीं करेंगे। जुकर मैं रहूँ ना, मन्ने नुए रहने दो, हाथ जोड़ूँ थारा आगे। ठीक सै। ठीक सै तो उठ ले फेर इबे, दीवा दावा लगाऊं। कौन सा पीऊगी, बता तो दे। तन्ने अच्छा भला बेरा सै, पहली बार ना लेकर आंदा। ठीक सै, तेरा ना कड़ा कर्मा में धरया था। श्याणा, तू सच्चे कहा करता, सबर का फल मीठा हो है। मानी तो कोनी, या बात समझ में तो कोनी आई तेरे। और उस छोरा का भी तावड़ लागी रही, बाबू, ब्याह कोनी मन्ने, ब्याह कोनी। फिर मैं नाटी नहीं थी उस टाइम पे, पर वो सूत बैठना था, तो के करा, न्यू कहा करा, ब्याह रात ने कोई टालनिया कोनी होता। तो माँ, इब के हो गया? बेटा, के हो गया? ले है वा बहू ऊपर आतली की, इस गेल्या तो होए होए। अर मेरे गेल्या भी, जब माड़ी ही न्यू कह दूं ना, ना बेटी, यू काम न्यू कोनी, मैं पढ़ी लिखी हूँ, म्हारे तो न्यू ना होया करे, मैं होंगी तेरी गुलाम है, मैं नहीं हूँ थारी गुलाम है। ये शब्द सै, अर रहा खया भाई, छोरा, वा एक बकन ते गल गल। तो माँ, एक बात बता, घर उनने बसाणा है, ठीक सै, चलो पढ़ी लिखी है भाई, काम करवाने की टाल कर दो, फिर घर में रोला भी क्यों करो हो? अरे, तीसरे दिन बिला मैं लिपा पोती करवाण जाऊँ, रुपये लग गए हैं, वो ना ठीक सै भाई, हमने तो न्यू कही कोन्या, अक तू भुंडी है, अक भाई तने उसमें पार्लर पुर्लर के कह करोड़ा जाण की जरूरत सै। अरे तो पढ़ी लिखी ल्याओगी तो ये चोंचले करेंगी। कोई अपना देसी हिसाब की ल्यावां, बढ़िया परिवार की, किम्मे को चोंचले करे न, आपका खावर पीवर मस्त रह। सच्ची तो न्यू थी, या घर का करे है, वा थोड़ी पढ़ी लिखी है, तड़का बालक होंगे, अपना न घर पढ़ा लेंगी, बाहर खानदान की कम जरूरत पड़ेगी और ट्यूशन टैशन पर कया करे। हाँ, बालकां न करेंगे एलएलबी, आप आला तो पढ़ाई बड़म में कोनी आ तो माँ, एक बात बता, या घर घर का क्यों करे? या तो खेत का भी करे मेरे साथ लेके, सारा काम करण लाग रही है, इसका भी तेरे का कसूर है के है? बेटा, इसका तो कसूर मैं काटती है कोन्या, या तो गऊ है गऊ। एक बात है माँ, इब तने बेरा लग गया गऊ का, या रामलीला होण लागी है, बस पाँच चार दिन ते मानण लागी होगी इस बात ने। सही कहे बेटा, आँख खुली, परवारी खुली, पहचान इब होई है। जेठानी तो बढ़कर दुरानी भी आस का है। तो माँ, मन्ने तो कदे या चीज फील ना करी। अगर माँ मन्ने धमकावे है, मेरे गैल लड़ाई करे है, मन्ने कदे भी सासू को ना समझी, हमेशा माँ ही समझी है। फिर भी समझाऊं बेटी, जाके माँ मन में गिला शिकवा हो ना, उसने दूर कर दिए। मैं गलती हाथ जोड़ के मानू हूँ तेरे पे। ना माँ, हाथ जोड़न की जरूरत कोन्या। मेरे घर के ने ऐसे संस्कार ना दे रखे। अब मैं अपनी सासू पे, मार दर की सासू जिसी पे मैं अपने आगे हाथ जुड़वाऊंगी। ए, इसका समझ में न्यू कोनी आई। वा छोटनी दो चंदे बाद आई है ना, इसने आपकी आंख दिखाई सै, जिद इसकी कदर होई सै, नहीं इसका मैं पड़े कर दी तू। स्याणा, कत्ती सच्ची बात कह है तू, परख वारी होई मन्ने। देख, कितनी अच्छी, सूती ना ठावा ना, बाहर जा रही हो, जब न्यू बूझा ना माँ कित गई, अर वा गुट्ठी घाल घाल बोले है। माँ, ये तो न्यू सोच है, अपना तो काम चल जाएगा, फिर सोनू का किस तरह चलेगा? हाँ माँ, नू के माणस पर दब के रह जाया करे। भाई, घर परिवार की नहीं मानेगा, लुगाई की मान की, उस तो दब की रहेगा ना, उसमें न्यू ही बनेगी। तो कमांदा वो नहीं, धमांदा वो नहीं, मेरा न्यू समझ में आ रही ना, तो के करेगा वो? उसकी तो जान दो पाटा बिचाल आगी, जो गेहूं पिस्या करे ना, वो काम हो गया उसका तो बेचारे का। नहीं, इब न्यू बता, अपना का नहीं इलाज भी के सै, जामोड़ा सै, उसने न्यू भी कोनी न्यारा फेंक दिया। हाँ माँ, न्यारा मत कर दिए। देख, बंधी बुहारी जैसी ओड़ ना होया करे। ठीक सै, समझ जाएगा कि मेरे के में समाधान तो होएगा। भाई, टेम के हिसाब तै आपको इनको सोल्यूशन लिकड़िया होगा, ऊपरला का भरोसा छोड़ दो, क्योंकि रे डगा लागा न्यू लागण दो, और इस घर ते आप कलेश मेटो, रोला ना करो बस। देखी जाए बाबू, अर तू न्यू कर जा, मैं पाछे नहाऊंगा, तू नहा ले पहले, खेत में तो आए थे, बेरा कोनी कलेश रहे है भाई 24 घंटे। अरे वा किकरड़ी कटवा के घेर के आया हूँ, उसके छड़े भी कोनी बगाड़ दिए, या नहीं बोली मन्ने चक्कर आण हो रहा है। बेटा, गर्मी घणी हो रही है, जब इसकी गलती कोन्या, ठीक करया, तू इसके कहता आ गया ना। छड़े बगाओगा खड़ा है, उरन रोड का नहीं लगा दिए, बाढ़ सी हो जाएगी, डांगरा की ओडक बन जाएगी। बाबू न्यू सोच रहा था। कदे मरीड़ा लगाई छोड़ दे उड़े। ना, मरीड़ा वाले तो सही कोनी भाई, कंडे वाले से वो काटने पड़ेंगे। हाँ, खड़े कर दे उन्होंने न्यू। ठीक है ना, जवार बोओगे ना, डांगरा तो बचाव हो जाएगा, ना तो सारी चर जाएंगे वो। देखा है, जो मींह बरस जाए तो ठीक हो जा, मैं बाजरा गुआर बोया जा। बेटा, तू भी नहा ले। नहाऊंगा मैं भी, और के। के मीठा पानी बना दूं थोड़ा सा? अरे रहण दे, तू आग बाल दे, होक्का भरांगे। मीठा पानी ना कड़ा जगह से। मन्ने ना पिया कर इतना होक्का। कती नहीं मानता बेटा, दिन में का न्यू नहीं बेरा, 10 पीवे है, 15 पीवे है। अरे तो एक होक्का ही घूंट तो मारूं सूं, यो और छुटाओगे, तड़का न्यू कहोगे नाज छोड़ दियो, जे हुआ क्या का सारा है? नुकसान दे है यो, ना बेरा हो तो तने। मैं तो उम्र काट दी, कड़े मरिया नहीं सो होक्के ते। बस ठीक सै बाबू, यार, तेरे यार में लिया बोला ले, ताश खेल यार, टाइम पास हो जाए, हल्का सा। अच्छा, अरे यो घराला सिस्टम और सब का आगे उजागर कर दियो। अरे चार माणस बैठे हो, के सुने? जान दियो तमी जिसे सो। चार माणस बैठेंगे ना तो भीतर रोला कोनी होगा, शर्माओ तो के? वा शर्म कोनी है ना कर। पे पड़ी देखी जाएगी। बेटा, ये इस बात ने तो भूल जा। अब जिसी वा बन्नो आ रही है, अब वा किसे बाहर क्या की शर्म करेगी? अरे डट जा इब। चलो, उसका क्या करेगा कोई? वो तो तार रही है अपनी। और डट जा, गाल का घर सै, कोई सुनदा होगा। जा भीतर न जाई, काम कर ले, आग बाल दे। बालो। धक्का का धत्तू रेडिया उरे दरवाजा में बैठ के मारण लागी सै रुक के। देख स्याणा, एक वा पहला वाली जिंदगी थी तेरी, तू दारू पी के पड़्या रहा करदा। अर इब देख, किमे फर्क लग गया अपने, या जिंदगी कितनी बढ़िया चल रही तेरी। सही कहे स्याणी, लोग तो न्यू कहें, दिन रात का फर्क सै, मन्ने तो धरती आसमान का फर्क लग गया है। इब दिख्या आपने किमे, नहीं तो दुनिया ताने मारया करदी, पी के ओड़ा पड़्या है, और इतनी घर में लड़ाई होया करदी। तो किमे होश ए कोन रहंदा, के बेरा कड़े पड़्या सूं, कुई आया सूं। तो इब तो मन्ने घर ने ले चल, कई दिन हो गए मन्ने भी जाई, तू दाऊ ठीक हो गया। अच्छा, पहली मैं साथ जांदा, तेने शर्म आउंदी है? शर्म तो आया करदी, पी के जाया करदा, सारे ताने दिया करदे कि पी के आड़े भी कौन देखा, तेरा घर ना आ रहा है, दारू पी के बेइज्जती तो होए है। हाँ, सही बात सै, बेइज्जती महसूस करया करदी। शाम ने मैं पी के न पड़ जांदा और थारा रोटी भी कोन खांदा ने। रोटी भी कड़ा बोल चाल थी, रोज घर में तने बेरा है, तन के बेरा, तू सो जांदा आराम ते। सही बात सै स्याणी। कदे सोची तन्ने, अर इब सोची है, तो के सुथरा घर चल रहा है? नहीं चल रहा। लोग बाहर के कहवे है, हैं, सुथरा घर बस रहा है। न्यू कहा करें, लुगाई का साथी जो आदमी खड़्या हो ना, लुगाई की न्यारी हिम्मत हो सै। तो हिम्मत तो होवे स्याणा, इब नू देख कितना रुपया लगाया है, जब जाके तू ठीक होया है, एक दारू के कारण। ये भगवान की दया सै, भी इतना रुपया लगा के भी मैं बच गया, नहीं कोई आस कोन थी। आस तो कोई दिखा ही कोन थी, तेरे बिना हमने के दिखा था घर में, हैं? न था के, तन्ने भी कोन था, और माँ बाबू ने भी केन था, किमे कोन था, मैं एक था। वाए तो घर के भी किस तरह तंग हो लिए थे। ठीक सै स्याणी, या तो माँ ने बता दी थी, भाई आज तक पीऊँ कोन का। और ये तो घर में माँ भी राजी राजी कहो सै। सारा कोन बालूं, आंसू आंसू, नहीं तो बाबू न्यू पाड़ना होंदा। यू तो बाबू भी हंस हंस के बोला है। तो स्याणा, बाबू कौन सा गलत कहा करदा? उस टाइम पर तू दारू पिया करदा, अर इब तो राजी राजी बोलेगा, बेरा मेरा बेटा सुधर गया। सही कहो स्याणी। अरे बाबू जो दबड़काया करदा ना मन्ने, जी बुरा लाग्या करदा। अर इब समझ में आई सै कि जो माँ बाप जो आपकी औलाद ने दबड़कावा सै ना, वो बुरे खातर कोन दबड़कावा, सही खातर दबड़कावा सै। अर इब एक काम कर तू, तैयार हो ले, अर मैं एक बार जा आऊँ सूं नरेश ताईं, फिर ले चालूंगा तन्नै। कपड़े घाल लूँ मैं। तैयार हो ले। ठीक सै। ठीक है ना? ठीक सै। जा आ, तावळा आइए। यो आया। आज मेरी सासू की, आज तेरा ही तोड़ करूंगा। कै तो इस घर में तू रहेगी और कै मैं रहूंगा। तन्नै जमा खून पी लिया मेरा। के है रे छोरे, के है? पागल हो रहा है के? लिकड़। हाँ, पागल हो रहा हूँ। लिकड़ जागा जी, हो जागी तेरे सिर। ठीक सै, मर जा तो माँ। क्यों रे है? मेरा पैंडा छुटवा दे इस लुगाई तै, मन्नै कोनी जरूरत है। हाँ, तो मन्नै भी शौक कोनी कोई इसे लोग तो लिकड़ जा फिर। हाँ, लिकड़ जाऊंगी मैं। छिक गया बेटा तावळा ए? छिक लिया माँ मैं। तो क्यां तै, एक बात बता, क्यां तै इसके गैल गैल काम करया करता? तेरे भाई नै कदे मेरे तै काम करण दिया? के आऊ मचा रखी? नासां में डंडा दे रख्या जमा। हाँ, मन्नै दे रखा सै, नू मार पिटाई करा करे कोई लुगाई गेल्यां? कच्ची तरह दो आंगली भी लगाई सै। अरे, के था फेर यो? ए, तमाशा दिखाण लग रहा है। ए डंडो, देख, तेरा सुसरा भी खड़ा है, डट जा। आरती की थाली लेके आऊं, आरती कर लो इनकी भी। इसकै कोनी शर्म माँ, मेरा पैंडा छुटवा दे कुकर ना कुकर। के बात है? नहीं, मैं मर जाऊंगा बाबू। हाँ, मर जाएगा। तू तो जी तो बोल्या, बाबू, ब्याह दे, ब्याह दे। तो के करूं बाबू, ब्याह तो कराया था मन्नै, नू ना बेरा था अक ब्याह कराया पाछै नू फंस्या करै माणस। अरे इसमें फंसण आली कौन सी बात सै? तेरा बाप भी फंस्या था। यो तो भाई, मेरी बात सुन। राम राम ताऊ। राम राम भाई। के हो गया सुनीता? राम राम बेटी। अरे के आवाज आवै थी? कर रख्या है यो, के हो रहा है? नाश हो रहा है घर का, और के होता? किसा बोलण लाग रहा है, नाश हो रहा है। फिर नाश भी तन्नै करवा रख्या है। मन्नै कह लो सारे, इसनै ना कहियो बन्नो नै। क्या करे? लुगाई के आगे कौन आदमी काम करया करे? तेरे भाई नै कदे मेरे आगे आगे काम करया? अगर घर में माणस रहेगा ना, तो काम भी करेगा। इसका के बट्टा लग गया? हाँ, किसका भी दे रखे हैं राम नै। दोनों एक से हो रहे सै, अर ना न्यू तो कोनी बेरा, अरे धणी बीर का के रिश्ता हो सै, एक दूसरे तै न्यू की चालना पड़ै सै, जिद घर बसैगा। बाबू, इस बात का कोनी बेरा इन्नै, ये तो नू सोचै है, लोग नै काम कर दिया ना, तो कोई जुर्म कर दिया इन्नै। माणस काम कर दे राजी बोलण में, लेकिन नू नहीं दाब में, तै तो दाब दे है। रे, इब के सलवार लागी तेरे धोरै धुआण, इसी बात लाग रहा तू कर। पैर लग दबवावै है ताई। भाई, वो तो तन्नै पहले देखनी चाहिए थी। तो ही भारी बीमारी होगी तो पैर भी दबाए जाएंगे, मैं ना दबांदी तेरे। इस घर में या भी आ रही है भाभी। ये बता दे ना, तोड़ के करणा सै, कोनी म्हारे घर माथा दिखाई होती। भाई, मन्नै चाहिए तलाक, नहीं मैं जाऊं खेत में सपरा पीऊंगा। के कहण लाग रहा है? तो और के करूंगा जी किन माँ? गुड्डा गुड़िया का खेल है के? अक तलाक कर दिया, तलाक करवा दो। हम भी, मैं अर तेरा बाबू भी, अरे दोनों जणे तू तू मैं मैं भी हो जाया करती, पर कदे न्यू तो कोनी हुई अक तलाक लेके चली जा, यो घर बसाया है। इसका तन्नै रास्ता दिखवाया माँ यो, जब तू ना टैटा करे ना, तो इसके इतने सींग ना जामै रे। ए बोड़िया, बस, बहुत होली, चुप है। ठीक है भाई, तू खेत में जा, सपरा पी और मर जा, ठीक सै? तू अपणा विधवा की जिंदगी जी, सही है, बढ़िया है, तेरी पेंशन बन जाएगी और तू दूसर हो जाएगी, बढ़िया है। इसका बढ़िया काम है कोनी माँ। क्यों भाई, मेरा छोरा क्यों मर जा? कटण दे रहन, फिर तो ले जाएगा इसका बाप इसनै। छोरे कितना न्यू बता। रुक्का के लाग गए हैं। ना। ना माँ, ठीक सै। तलाक तुलाक दवा इसनै, अपणे घर नै जा, अपणे बाबू नै बुला ले। ठीक सै, तेरै ले जाएगा। सुण, इसके बाप धोरै फोन कर। इस ताऊ नै कह दे, यू कर लेगा फोन, बड्डा है। अरे तो वो काम तो कराएंगे, फिर इसकी अक्ल देखेंगे। छोटी छोटी बात, मैं सपरा पी के मरूंगा। अरे मरणा कोई सोल्यूशन हो सै के? मैं पागल हो रही है के? घर नै फोन क्यों करो? छोटी छोटी बातां पर बताओ। अच्छा, तू तो छोटी छोटी बातां बवाल खड़ा करण लाग रही, तेरे बाबू तो फोन ना करे। देख बेटी, मेरे ऊपर बात आ गई है, ठीक है, मैं कित्ते फोन कोनी करदा, फिर थमनै है ना जीवन जीण का बेरा कोनी, ठीक है, जितना भी कुकर्म करे ना वो थमनै दोनुआं नै करे। इसनै तेरी माननी ना, तन्नै इसकी माननी ना, हैं? कितने क सबर करां हम? ये दिन आगे, थारे देखदी देखदी चलतर, के करके छोड़ोगे? आज भी बता दो मन्नै, के चाहो हो, मैं कोनी करूंगा फोन। तेरे ऊपर फैसला है यो। ताऊ, होगी गलती, आगे तो अपना काम खुद कर लिया करूंगी, ना किसे तै काम बताऊं मैं, बस म्हारा घर नै फोन ना करो। बावली बेटी, धणी बीर जीवन का दो पहिया हो हैं, एक में दिक्कत आ जाए ना तो एक के सहारे गाड़ी कोनी चाल्या करे। अर लाडो, आज भी थारे धोरै टाइम है, सुथरा घर बसा सको हो अर इनका नाम ऊंचा कर सको हो। बेटी, ठीक कहै तेरा ताऊ, तेरे तै पहले भी इस घर में दो बहू आ रही हैं, कदे कीड़ी तक का खुड़का कोनी आया। अर जिस दिन की तू आ रही ना, पड़ोसी तमाशा देखैं छातां पर चढ़ चढ़ के ना। ठीक है ताई, इब तो होगी गलती, आगे तो इसी गलती ना होगी। देख बेटी, तेरै समझ में आगी ना, तो घर कुणबे में न्यो कर रहा करैं बहू बेटी। या बात समझ में आ जाएगी तो इस घर में रोला ए कोनी, दाऊ राजी खुशी रहेंगे सारी। अरे बेबे सुनीता, हम तो कुछ काम आए थे, हमनै के बेरा अक आड़ै कती कस कस के बोले, माँ बेरा नी के हो गया। के बात बेबे, के काम था? बेबे, मन्नै बोली थी सत्यनारायण भगवान की कथा करवाण खातर पुणवासी नै, सोमबीर बीमार नी होया था। हाँ। मखा मेरा बेटा ठीक हो जा, तो बढ़िया कथा करवाओगे। उसके सलाह मशोरा करना था भाई अशोक। चलो ठीक सै ताई, इब म्हारली भी कथा खत्म होगी और थारली शुरू करवा देंगे। हाँ भाई, और भगवान का नाम भी जरूरी है। सुमित्रा, इसा दिन भगवान रोज दे, और तू कथा करवावे और सारा कुणबा रल मिलकर कथा में शामिल होवां बे। और जिबे तो आई थी मैं। माँ, जो थम कहंदे हो तो फिर अपना भी एक हवन करवा ल्यां। ए, वो घर राड़ के न्यारा सै, अगली पुणवासी नै थम करवा लियो सुनीता। और के बेबे, ये तो पुणवासी हर महीना आवे। बता। आ खुश रह बेटी पर तू। राम राम जी सारया नै। राम राम। भाई, वीडियो आपने देख ली होगी। इस वीडियो में हमने के दिखाया है कि ब्याह का चाह तो चढ़ जा है, वो बूढ़ा बूढ़ी कहा करे हैं, माँ बाप बुला ले। न्यू कहे भाई, एक दरखत पर चढ़ के न छोरा गाभरू था, न्यू बोले, "राम, मेरा ब्याह करवा दे।" ब्याह करवा दिया, ब्याह हो गया, घर में बाजण लग गया जूत। जूत बाजण जिद उल्टा जाके चढ़ के न्यू कहे, "भगवान, मन्ने उसा ए कर दे।" उसा तो कोनी हो फिर, वा ए कर दी सोनू ने। हाँ। अरे भाई, घर में सुख शांति होनी चाहिए, प्यार प्रेम ते रहना चाहिए, लड़ाई झगड़ा नहीं हो जाया धणी बीर का। और बाकी ये समझावेंगे। इसा है जी, न्यू कहा करें, भूल का थप्पड़ लाग जरूर जाया करे, और जब उसने टाइम रहते संभाल ले ना, तो वो भी इंसान हो है। जो इस वीडियो में म्हारी उषा ने करे ऐसा ये काम, अक पहले तो दरखत पर चढ़ गई और फिर धीरे धीरे उतर आई। समझ में तो आगी, पर थोड़ी सी नोक झोंक के बाद। इसी नोक झोंक होती रहे बेशक ते, पर न्यू नहीं, अक लड़ लड़ न्यू कहा करे, लड़न बार और बिछड़न बार ना हो। देसी कहावत है या, अक भाई लड़का अपने घरां रह गया, वो कोई दिक्कत नहीं, और इसा दिन दोबारा कदे भी ना होवे, अक भाई लड़का घर छोड़ के चली जा, क्योंकि वो घर में नुकसान है। ठीक है जी, इसी के साथ जय हरियाणा। हरियाणा, जय हरियाणवी।